ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। चित्रकोट विधानसभा उपचुनाव बर नामांकन दाखिल करे के आखिरी दिन आज नौ झिन उम्मीदवार मन नामांकन दाखिल करीन। एमा कांग्रेस अउ भाजपा के उम्मीदवार शामिल रिहीन। सबले पहिली कांग्रेस प्रत्याशी राजमन बेंजाम ह मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ आने पार्टी नेता मन के मौजूदगी म अपन नामांकन पत्र दाखिल करीन। उहें, भाजपा उम्मीदवार लच्छूराम कश्यप ह भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, प्रदेश अध्यक्ष विक्रम उसेंडी के मौजूदगी म नामांकन दाखिल करीन। ये उपचुनाव बर काली 1 अक्टूबर के नामांकन पत्र के जांच होही अउ 3 अक्टूबर के उम्मीदवार मन नाव वापिस ले सकही। उहें, 21 अक्टूबर के वोट डारे जाही अउ 24 अक्टूबर के नतीजा घोषित होही। राष्ट्रपिता महात्मा गांधी के 150वां जयंती म 2 अक्टूबर ले राज्य म मुख्यमंत्री वार्ड कार्यालय योजना के शुरुआत करे जाही। पहिली चरण म ये कार्यालय 13 ठिन नगर निगम म काम शुरू करही। दूसर चरण म ये योजना के बढ़वार नगर पालिका अउ नगर पंचायत म करे जाही। ये योजना ले स्थानीय लोगन ल बुनियादी सुविधा देवाना हे। 3 लाख ले जादा आबादी वाले नगर निगम म दू वार्ड बर एक कार्यालय अउ 2 ले 3 लाख आबादी वाले नगर निगम म तीन वार्ड बर एक मुख्यमंत्री वार्ड कार्यालय खोले जाही। इहां तय करे गे तारीख म बिहिनिया 9 बजे ले मंझनिया 1 बजे तक लोक निर्माण, राजस्व, बाजार अउ स्वास्थ्य शाखा के बड़का अधिकारी मौजूद रहि के शिकायत अउ जरूरत के मौकच म निपटारा करही। राज्यपाल अनुसुईया उइके आज दंतेवाड़ा दौरा म गीन। ये बेरा म आत्मसमर्पण करे गे माओवादी मन ले भेंट के संगे संग जवांगा के सक्षम म दिव्यांग लइका मन संग भेंट करीन। राज्यपाल के दंतेवाड़ा पहुंचते हेलीपैड म जिला कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक समेत आने बड़का अधिकारी मन ह उंखर सुवागत करीन। एखर बाद ओमन ला गार्ड ऑफ ऑनर दे गीस। राज्यपाल ह दंतेश्वरी मंदिर जाके मां दंतेश्वरी के दर्शन घलो करीन। राजनांदगांव जिला के पुगदा अउ कोरचा के बीच आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होइस। सर्चिंग के बेरा मौका ले विस्फोटक अउ आने जिनिस बरामद करे गे हे। सुरक्षा बल ल मुखबिर ले मिले सूचना मिले रिहिस कि पहाड़ी इलाका म करीबन 12 झिन माओवादी इकट्ठा होए हे। एखर बाद डीआरजी, सीएएफ अउ आईटीबीपी के टीम सर्चिंग म निकलिन। बिहनिया करीबन 7:30 बजे पुगदा जंगल पहाड़ी तीर माओवादी मन सुरक्षा बल ऊपर फायरिंग शुरू कर दीन। जवान मन कोति ले करे गे कार्रवाई के बाद माओवादी भाग गे। घटना के बाद ले क्षेत्र म गश्त बढ़ा दे गे हे। न्यूयॉर्क के एल क्लब म ऊर्जा के उपलब्धता अउ जलवायु परिवर्तन विषय म एक कार्यक्रम राखे गीस। एमा छत्तीसगढ़ ले प्रतिनिधि के रूप म राज्य अक्षय ऊर्जा विकास अभिकरण क्रेडा के सीईओ आलोक कटियार ह शामिल होइन। श्री कटियार ह बतइन कि ए विषय म छत्तीसगढ़ राज्य अंडर 2 गठबंधन के भाग हवय। एमा अब तक विश्व के करीबन 180 राज्य ह दस्तखत करे हे। भारत कोति ले जउन दू राज्य ह दस्तखत करे हे, ओमा छत्तीसगढ़ शामिल हे। राज्य सरकार ह वनवासी मन ल रोजगार देवाए अउ कुपोषण ल दुरिहा करे खातिर प्रदेश म लघु वनोपज प्रसंस्करण समुदाय बनाए के प्रयास करत हे। एखर बर 900 जगह म भंडारण अउ वर्कशेड तियार करे जाही। संगे संग स्थानीय हाट बाजार म घलो वनोपज के संग्रहण होही। एखर पहिली चरण म ग्रामीण विकास विभाग कोति ले बस्तर संभाग म 200 भंडारण केंद्र के मंजूरी दे गे हे। वन्य प्राणी के विषय म जागरूकता लाए खातिर प्रदेश म 2 ले 8 अक्टूबर तक वन्य प्राणी सप्ताह मनाए जाही। ये बेरा म स्कूल पढ़इया लइका मन बर निबंध, चित्रकला अउ भाषण प्रतियोगिता होही। एखर शुरुआत परन दिन 2 अक्टूबर के रईपुर म साइकिल रैली निकाले के संग करे जाही, जउन ल वन मंत्री मोहम्मद अकबर हरियर झंडी देखा के रवाना करही। सुनइया मन ल बता दन, आकाशवाणी केंद्र रईपुर ले पोषण अभियान ऊपर विशेष कार्यक्रम के प्रसारण करे जाही। राज्य म पाछू 1 सितंबर ले चलत पोषण अभियान के आज आखिरी दिन हे। पोषण के संबंध म आकाशवाणी समाचार ह बात करिन भारत सरकार के खाद्य अउ पोषण बोर्ड रईपुर के कार्यालय प्रभारी मनीष यादव ले। ये गोठबात के प्रसारण आज रतिहा 8:30 बजे आकाशवाणी केंद्र रईपुर ले करे जाही, जेला जम्मो केंद्र एक संघरा रिले करही। राष्ट्रपिता महात्मा गांधी के जयंती म परन दिन 2 अक्टूबर के राजधानी रईपुर म साइकिल रैली निकाले जाही। खेल अउ युवा कल्याण विभाग कोति ले राखे गे ये रैली बिहिनिया 7:30 बजे सरदार वल्लभ भाई पटेल अंतर्राष्ट्रीय हॉकी स्टेडियम ले शुरू होही अउ साइंस कॉलेज जीई रोड ले होवत हॉकी स्टेडियम म सिराही। एमा स्कूल पढ़इया लइका, एनसीसी अउ एनएसएस के छात्र छात्रा समेत अधिकारी अउ कर्मचारी मन भाग लीहीं। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।